रायगढ़ जिला के पुसौर पुलिस गांव-गांव में तुंहर पुलिस तुंहर द्वार जन चौपाल के आयोजन ला नियमित करत हे, जेमा ग्रामवासी मन ला साइबर ठगी, क्राइम अपराध, यातायात, सड़क सुरक्षा, नाबालिग वाहन चालान, सोना चांदी चमकाई, आपराधिक ठगी, गांव-गांव में अवैध शराब पर पाबंदी जैसे छोट-मोट अपराध ले निपटे बर सदा पुलिस सतर्कता ला जन चौपाल के माध्यम ले जन जागरूकता ला गति देवत हे। जे कड़ी में रायगढ़ पुलिस कप्तान दिव्यांग कुमार पटेल एवं पुसौर थाना प्रभारी के मार्गदर्शन में पुसौर थाना सहायक उप निरीक्षक यूएस विश्वाल व आरक्षक टीकाराम बरेठ और टीम के द्वारा में पानी के बरसात के मौसम में पुसौर थाना क्षेत्र के ग्राम पंचायत लिंजीर में पुलिस जन चौपाल के आयोजन कर क्षेत्र में आपराधिक तत्व के घटना, दुर्घटना सहित साइबर क्राइम, ठगी, यातायात, वाहन चालान, अवैध शराब पाबंदी जैसे पहलू लेकर के जन चौपाल के माध्यम ले ग्रामीण जन ला अवगत कराइस हवय। विशाल सर, बरेठ सर, त वो मोबाइल सोबाइल के जोन आजकल दुनिया भर के वही होत हे, ठगी मन करत हे। और गांव में दारू, जुआ, सट्टा, ये सब चीज पर चर्चा करे हैं। सर बताए हैं, ग्रामीण मतलब बढ़िया समझाए हैं कि आइंदा से सब ला ध्यान लेके रखना है, गांव ला वो करना है, महिला समिति बना के सब चीज ला रोकना है करके बढ़िया समझाए हैं सर मन बढ़िया। हैं? आज हमर गांव ला हमर विकासखंड पुसौर के थाना, ब्लॉक थाना से अपना हमारे अधिकारी लोग आए हैं, पुलिस वाले, और गांव में हमको बुलवा कर वो आंचलिक थाना में बैठ कर समझात है, समझे न? तो ओमन वही दारू उरू मत, महुआ दारू पी के और गांव में गड़बड़ी भी नहीं करिया कहिन हे। और वो बंद भी करा कहिन हे। हाँ। और जैसे कि यहाँ बाहरी आदमी भी आत है, जात है, जोन जोन ला सकत है वो अपन बाहर निकाल देते हैं, ट्रैक्टर फैक्टर के वो सामान मन ला चोरी भी कर देते हैं। तो ये सब के निगरानी ला महोदय, ये बताओ कि आज पुसौर थाना के द्वारा में लिंजीर में जन चौपाल के आयोजन किया गिस हे, तो आयोजन में का का विस्तार से जानकारी दे हे, ओकर बारे में बतावा। आज मैं सहायक उप निरीक्षक यूएस विश्वाल, थाना पुसौर से आज हम ग्राम लिंजीर में श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय के आदेशानुसार हमर गांव हमर पुलिस चलित थाना के आयोजन रखे हैं, जिसमें हम आम जनता को जो ऑनलाइन ठगी हो रही है, साइबर क्राइम हो रहा है, इस संबंध में उनको जागरूक किए हैं। अवैध महुआ शराब जो गांव में बिक्री होता है, उसके लिए हम महिला समिति बनाने का सरपंच महोदय और ग्रामवासियों को ये भी बताए हैं कि अवैध महुआ शराब बिक्री नहीं होगा। हर गांव में जो है हमको यही जाके जनता को बताना है कि हाईवे रोड है, वहाँ पर हेलमेट लगाए के ही मोटरसाइकिल चलाएं। गांव में जो बाहरी व्यक्ति आते हैं, वो उसके लिए विशेष निगरानी रखना है। छोटे बच्चे मन ला गाड़ी चलान नहीं देना है। गांव-गांव में सोना के साफ सफाई करे बर आथे, ओ मन ला जो है सचेत रहना है। यही सब जानकारी हमन आज ग्राम लिंजीर में चलित थाना लगा के आम जनता ला जागरूक करें। ठीक, धन्यवाद।